हेलो गाइज आपण माने केमिति अछंती आई होप आपण माने भी भलरे थिबे आमे काम करी मध्य आसिलुनी आ हमकु गछ दरकार थिला तो आमे गुटी घर को गछ आनी जाइथिलु आ देखि पारथिबे जहा घर को गछ आनी जाइथिलु तांको घरे गुटी डॉग थिला आ केमिति हमकु भोकु थिला आ एमिति डॉग मु फर्स्ट टाइम देखिली आपण माने आगरो देखिथिले बिले कमेंट निहाती जणाइबी तापर तांको छात ऊपर को गला परे पूरा बस स्टैंड आ मा माणिकेश्वरी मंदिर दिसुथाय आ कमेंट रे लिखि दियो जय मा माणिकेश्वरी बोली तापर गछ नै सेठु आसिलु देखि पारुथिबे आज एतिकी देखा हबा आ गोटे न्यू मिनी ब्लॉग रे रहुची जय जगन्नाथ जय मा माणिकेश्वरी।